हे बापा ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ମୋ ମାର ବୋଧେ ଦିଥର ସୁଟିଂ ଥିଲା ମାନେ ମୋ ମାର ଦିଟା ଅଣ୍ଡିରା ଏ ବାପା ତମେ କୁହ ତମେ ମୋ ବାପା ନା ମୋ ସାନ ବାପା କୁହ ନା ଏ ବାପା ମୁଁ ତମ ରକ୍ତର ନା ଆଉ କାହାର କୁହ ଏ ବାପା କହିବନି ए बापा तुमको देखला पर इच्छा होची बापा हाँ इच्छा होची गोटे 20 टंका मागिबाकू कहीं की जानी छ 2 दिन हेला बापा देसी मोली पीनी दियो बापा 20 टंका गोटे दियो 20 टंका देसी मोली पीबी दियो ना ये मेरे गुलगुलिया बापा मेरे पुचकु बापा मेरे गुल्ले बापा लेंबू चोपा बे मित्र बुढ़ा पैसा सब काम करबा तोता टिक लाग लावानी बे कौन काम कर रे भूमिका तो झियो पैसा रो हां ता इज्जत से तो खेल खेल तुलबे की कथा गुटे कहछु रे एटा गुटे कथा की रे भूमिका रे इज्जत से तुम खेल खेल